प्रचार रौरा करिले चुनाव के नु हो औरी कुंभ नहाई। प्रचार रौरा करिले चुनाव के नु हो औरी कुंभ नहाई। कोरोना वाह के दुश्मन काहे शिक्षा रोजगार साहेब दीही बताई। कोरोना वाह के दुश्मन काहे शिक्षा रोजगार साहेब दीही बताई। कि स्कूल आ दुकान बंद करावे घूम घूम के, करावेला चुनाव ई कोरोना चरण चूम के। स्कूल आ दुकान बंद करावे घूम घूम के, करावेला चुनाव ई कोरोना चरण चूम के। छीनत बाटे रोजी रोजगारवानु हो औरी बचवन के पढ़ाई। छीनत बाटे रोजी रोजगारवानु हो औरी बचवन के पढ़ाई। कोरोना वाह के दुश्मन काहे शिक्षा रोजगार साहेब दीही बताई। पिछले साल कहनी रह घरवे में छुप के, देही पड़े दिह मत कोरोना नामक धूप के। कि पिछले साल कहनी रह घरवे में छुप के, देही पड़े दिह मत कोरोना नामक धूप के। साल बीतल बैठल सभे घरवा में हो नाही कवनो कमाई। कोरोनावा के दुश्मन काहे शिक्षा रोजगार साहेब दीही बताई। कोरोना वाह के दुश्मन काहे शिक्षा रोजगार साहेब दीही बताई। लगन आ परीक्षा समय होत बाटे एक्टिव, आर्केस्ट्रा टेंट कपड़ा कैटरर्स भइले डिफेक्टिव। लगन आ परीक्षा समय होत बाटे एक्टिव, आर्केस्ट्रा टेंट कपड़ा कैटरर्स भइले डिफेक्टिव। पूंजी फांसी गइल सभे रोत बारे हो देखी कुल बेवसाई। पूंजी फांसी गइल सभे रोत बारे हो देखी कुल बेवसाई। कोरोना वाह के दुश्मन काहे शिक्षा रोजगार साहेब दीही बताई। कहानी की वैक्सीन से हो इलाज अब, बोली काहे बंदी होई उठता आवाज अब। कहानी की वैक्सीन से होई इलाज अब, बोली काहे बंदी होई उठता आवाज तब। न घरवा में अन्न नाही कपड़ा नु हो कैसे जिंदगी चलाई। न घरवा में अन्न नाही कपड़ा नु हो कैसे जिंदगी चलाई। कोरोनावा के दुश्मन काहे शिक्षा रोजगार साहेब दीही बताई। कोरोनावा के दुश्मन काहे शिक्षा रोजगार साहेब दीही बताई। धन्यवाद।